औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व सल्लल्लाहु अला मुहम्मद व आलिहि अत्तय्यिबीन अत्ताहिरीन व लअनतुल्लाहि अला अअदाइहिम अजमईन मिनल आन इला क़ियामि यौमिद्दीन। अम्मा बाद क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी किताबिहिल मजीद व फ़ुरक़ानिहिल हमीद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल मालु वल बनून ज़ीनतुल हयातिद दुनिया वल बाक़ियातुस सालिहात इंद रब्बिका खैरुन सवाबन व खैरुन अमला। Elhamdülillah denin ata mah Ramazani çüzdruk son di çüzdruk jagi mukhtasar dua po Khuday dargah atis Khuday kana diyanuk çiza yapçık Khuday kana salet di çüzdruk jagi mukhtasar dua pe anuk diyon ate Khuday kana masalan salendu Allahumma वक़िफ़नी फ़ीही लिमुवाफ़िक़तिल अबरार। खुदाया यरज़गा दी जग प्यानुक दी माह मुबारक ज़ानुक लियाखमो रफ़ीक़ चिक लियाखमो हम निशीन चिक यरज़गा नसीब छचुक वजन्निबनी फ़ीही यरज़गा थागरीन लुशुक थागरीन छचुक दिल ज़ानुक मिन मुराफ़िक़तल अशरार यानी चामेन इंसान न हमनिशीन छायत पेश त्याना व आवीनी फ़ीही बिरहमतिका इला दारिल क़रार। खुदाया दी जग प्यानु दी माह मुबारक ज़ानुक यरज़गा नसीब छचुक दारुल क़रार यानी दे हमेशा दुख पर ज़िंदगी बायत भी क़यामत दे नाम पो बिइलाहियतिका या इलाहल आलमीन। खुदाया यरां चिंजस नारगना तमाम कायनात तमाम आलम चिंजस नारगना माबूदिन चाना दिनी दी महासल आया दी दुआ पेशित्यानुगना ता चीज निस खुदाय कना तस्सास चुक पो इंसान रफ़ीक़ चिंजस नारगना सही रफ़ीक़ सही हम निशीन चिक चूँकि रफ़ाक़त पो इंसान हम निशीन पो लियाखमो छाना इंसान ज़िंदगी सुधार क्यों चैन इंसान बेदार छचुक चैन इंसान हमेशा नूरे तरफ लखर चैन वजन्निबनी खुदाया यरज़गा थागरीन छचुक दी चिंजसना मुबारक ज़ानुक अन मुराफ़िक़तिल अशरार चामेन इंसान कुन्ना रफ़ाक़त हम निशीन छायत पेशित्याना चूँकि चामेन रफ़ीक़ा इंसान चिगा ज़ुम नरेक हम निशीन पुके चामेन छनरेक दे इंसान पो बिल आखिर बर्बादी तरफ लखर चैन वाक़ई ज़िंदगी दीन दुनिया इसका तबाह बचैन। खुदा सहमज़ात पोस कसल बिमदी आया ये मुबारकानुक अलमाल वल बनून किंती माल किंती औलाद किंती दौलत ज़ीनतुल हयात दुनिया दून किंती दुनियाए फिर ज़ीनतिन किंती दुनियाए ज़ीनतिन। अम्मा वल बाक़ियातुस सालिहात किंती नूर अमलुन किंती बाक़ियातुस सालिहातुन खैरुन इंद रब्बिका। खुदाय शितिया दूर यलबैन सवाबन असहेस सवाब यानुक अजर यानुक व अमलन असहेस उम्मीद न आर्ज़ो जग पयोत प्यानुक खिंता क़यामल्ला खिंती बाक़ियातुस सालिहात उन्मेद पखिंता पंचस्मिन छाना उम्मीद आर्ज़ो की दी आये शरीफ़ानु कसल ब्यूं कि असहेस सवाब खिंता अजर सवाब यानुक वहम असे खिंतेस उम्मीद न आर्ज़ो बना रद्यांग जग नरिगना खिंती आर्ज़ो न उम्मीदुन खुदा से मजाद पुस गचुक
arzu insanis Xuday kana chin jasnarik na jagad na umed chi jagad na Xuda samazat pus de umed po pura bache Xuday rahmat ka umed jagcha Xuday samazat pe rahum karam pe ka insan is umed jagcha di shitianuk na insan na umed chayan chamen chuk chunki Xudas Quran anuk sangata amule duk La taqnatu min rahmatillah kentan Xuday rahmat pe shitianuk na umed masum नाउमेद छना रिगना नाउमेदी हर इंसान ची देना चीन दसना रगना मोदिन छाना दी उम्मीद पो फर्क यों चाहिए इंसान का चीज़ उम्मीद ना आर्ज़ो चीज़ चाहिए कोई नज़र पुले की दूरबीन चीज़ों चाहिए कोई द उम्मीद ना आर्ज़ो कोई तमन्ना पो सिर्फ खुरी नफ्स पे फरस सिर्फ खुरी मफाद ज़ाती फरस चीन दसना रखना यूँ चश्में बल्कि खुश तमाम मीचिन दसना रखना आर्ज़ो न उम्मीद चिक जख्से खुदाए मखलूक़ात गामी मफाद मीन न आर्ज़ो न उम्मीद चिक जख्से खुश लज़ बेद न रखना दी चीन दसना रखना उम्मीद पो सही उम्मीद पो इन दो इंसान ला क़याम अल्लाह फंचासिन अम्मा इंसान इस सिर्फ खुरी मफाद पो नज़रियाँ जख्से जो खुरे उम्मीदें खुरे दिया खुरे आर्ज़ें उन खुरे लज़ बना रखना दे इंसान पो कामयाब छचस्में चनाची हज़रत ईसा सलामुल्लाह अलैह ईसा पैगम्बर यक्षिक गर्दिश पे मलसा चले भले बना दे उनुगले ये नस्यो सरमसोमत पे नस्यो हाल लले बायत पे शख़शिदुक क्योंकि नस्यो ले या उनुगना उम्र आदि का नरगाले दे शख़स पोस जिंग चिगा खोस लोक चगंदुक दो ज़िराअत बायत पो लता बायत पो लोकोस तैयारी बेंदुक दो सिक मेहनत कि कोई गुर मुल्चून ज़रे कामा खुश दी हिसाबी नरपा नरेक बातों मना ईसा पे आंबर इस्लाम तोस दिमियो चाम से लालिशी दो वाली की कोई उम्र पे देहात पे कलब से दो को अस्क्या शीता नाम ला शीत दे चिंजस नारक नादरां पता में उम्र आखिर लब से खुश दी जिंग पो जतत दी जिंग पो खुश चेत जो कुछ तामीर बे जो नाम शिकल दाने नीदा का दो तप से नीदा का दे चिन जैसा फाजिल चिक्स कैसे निदो कुरे हाथ चिकल लब से साम सा मुद्दा चिक दिया अनुच्छाद कोई उम्मीद पो कोई चिन जैसा संबा साम से दो ईसा पे आंबारिस खुदा समाजात पे कना दुआ बस बारी लाहा दिमीस ची उम्मीद चुखरे बेन योजना दी उम्मीद पे चुखे सी नफीं कुछ आर्ज़ो चिका दिल्लास पो बेन योजना खुदा सहमजात पोस ईसा दुआ कबूल बस को ऐसी ही अनुगना दे आर्ज़ो उम्मीद पो फिंस जो फिंग मचिक खोस खेम्बू फांग से तांसे आराम बस कामे का कामा शख्स ये तामा शुरू बस ईसा पे आंबर इल्ता से दुख्स मुद्दा चिकंटे खुदा तर का दुख से न ईसा पे आंबर इस खुदा से हम दरगाह जफुल बस बार इलाहा यारां शेस खान दी बंदे उम्मीद ना कोई आर्ज़ो चीयद ना रिगना दिलास पे मिंगना दो यार जाऊं को ज़ुख से तो तामनो खुदा से हम आज़ाद पोस कोई द उम्मीद ना आर्ज़ो यां को ज़ुख से तांस खोयांग द खुरे द लास पे का खोस हरकत बाला शुरू बास yang ko kwaglan yang kem bokos de jun lo ko lok chaks isa पैगंबर सवाल बस ina le shakhs kirin nasu de hesab ch kalab su keres chi umet chi ka be dilas po wasna keres chin jasna ragna kem po phang se tang se nyit tang daryan keran langs zarbana kos isa पैगंबर la araz bas या ईसास ना ना ये नफ्स पुज़्ज़स कि केरान दिना सोए का लब्स ते दित से केरस किरुगोए का नाशपानेरे कुरत नाम से केरान दिजिंग पा
Masalan abad çok tada ka kere çi şiktap tu ta do çin desnar muddat çi juktu na kera do fazillen çok ni kere do zo kera ga çin desnar garanti yot kiri umur pa dütsi kera lus payot pi nina pus pus nga do zer banangas hak son çon langare du beja minnat che basen tuk zerangas kem po phang sa aram base duk parwashen tuk chi pata du ngare du se narpa nere basen ngara du zachik chat aya michat zerangas phang se tans muddat chiduk pananye na pus pus yangzes le insan keres kiri chindes narigna akhiri dam sakpa keres kiri chindes narigna zindagi kiri chindes narigna maashi ton po keres bar goşayın. Kiri chind keres ngarang chipata gerçek taşita asya şita ngarang dünam zaçe çok zere chipata keran luse chindes nadan lik tam luse keran du zaçe çat kere del Jones putsa nazariyan çi jadil Jones pon kere nazariyan nujo keran kirir guan no küd yote man po kirir guan no keran franyani yote man po insanis rang se zindagi boş po zindagi chindes nawazin po rang kurbar goşayın rang kafs po kamayı bar goşayın rang zindagi rang bahal bar goşayın nina pus po düzer bana ngaz hak son chipata ngadan lo sam luspat nuz narigna arez masalan zindagi vasila masalan arez bar gos domer arez masalan çizok arez zindagi çibase bu zerbidi fikir piyonsen az yanlarla şuru baz. Çana insani ne koy nazar pokasuk çiyotsuk. Koy nazar peki diyor sirip diyor abad çison se de kana fazil çiyonan arez zok kuri dia maksad zati mene koy nazar yanuk masalan metsuk de. Met pana diyor zot insana kuri dia umet pe çot pana koz mana zindagi kana laglen çay. Diyor çana insani दुनियाती निज़ाम पुखरां मसलन रुलचस्में मासूम इस मौलद गाता खेंतेस दुनिया का जिंदगी वोस अमल ली दुनिया का कान्ना का ताईशु अबदा खेंतेस खेंती दुनिया मीना लज़बोस खेंतेस कासुबोस राउरगोय का खेंते नरपकुर कान्ना हो ताईशु अबदा ngaraं man हमेशा लुशाइन जरबी हिसाब पे का de umet bu kere kente kure chindes narigna zindagi bos wa amal li akhiratika amma keres kiri akhirat mina wa abud li akhiratika keres kiri akhirat mina ibadat bos khuda lal chor kaanna ka tamutu gada ngara askya şiça inder bir hesap bu keres kıyamet nazar yanacaksa kiri chindes narigna kıyameti ütü bası keres goya ngara askya şiça inder bir hesap bu bası keres las bos çana insani umet insani akili umet na arzu akilana yonca safi insani zesna safihana yonca insan kaçı nazar pulle ki mahdud nazar çık râinde mafad zati metpa kuri dia nafsi mafad po metpa yang chang ko nazar yanu mijakcha jule yanugna mazmumin diyo mazammat yot di insan pa mafad paraz zerchain mafad paraz ham dünyayı mi işitiya ve ham Khuda işitiya koçin desnarıgna zalil çeçe ama yak defa insanis lazbe çin desnarıgna koy nazar pulle yanugna वसी जासे कि सिर्फ खोज गाला शिबेद न खुरी मफाद ज़ाती मीना सिर्फ दो नज़रों खुरी खोज बामत बल्कि तमाम मखलूक़ात इलाही खोए मीन नसंग दियो लाशिक छो खोए मीन नसंग खोए ज़िंदगियां नुक दियो वसीले चोक ज़रबी हिसाब का खोज दे हिसाब वसी नज़र जग से ज़िंदगी बचाइन अनशुरान de tusi chin desnarigna बादशाह पोइंसुक मारूफ यो तारीख है ना अनशरवान आदिल जरे यानी कोल्ले यानी इंसाफ पसंद इनमें कोस हमेशा chin desnarigna रायत का जुल्म चेंदुगा ना इंसाफी चेंदुगा
کن باری آنو به عدلی چند دوازر بیکو همیشه ده فکری آنو دکچه آن شروعان جب کنه آنو نجاکشک شخصی لباس آنو یعنی زمینداری کلی داویل زمیندارونی لباس بگونه سو همیشه شباس کو میونش چی بندوک چی زرندوک کونز لاسپوکا سوک چی بندوک عدل انصاف کدولندوک ایامندوک زربو کو بربریان سون سوکو جایزه لنستا چاین سوک یکونه آن جخشی کو کورن سون چانه ملسا جگا شخشی دوک لیگی پیری شخشی کوز سیخش کوندوک سیخش روسه دو غرون بندوک اوا سیتری لقسوک شک جخصه دوک دو کس پاکیون سین سوک دکانا کوی نسو لیگی پیری تومانا باچاز دی می نظر پکازوک چی دوک زره ده جایزه لن میمینا کوازز لی شخص کران دی حساب نسوی کل حبسوک و سیدر لقصوص کرس پی دی سیدر لقصوص کران پتا ہے تا دیز لونگی شو امید پا کوئی کنمانا پالیون چامن نی کران لونگی شیک ملوس پی کران چی پتا ہے کره عمر پیدی حد پکل حبس دوک پس کره دیو چین دستنا سپوس دیو مثلا سوگزلو دیو چین دستنا رگنا مثلا کو دی لقصوص پو زنده سون کو مثلا سوگز کران پایده چی تو بگاره کرنده ساپا کران شیطا توز دی انسان پی سوچ پو کوئی نظر پو سام تک دوربین نظر دو کوز زدله شخص خودان دو باچا این می پتا مرده لی شخص چلو از دی لقصوص پو سوکس nga maluz ننگی چین دست نرگنا نسل یون چاین یا اولاد یون چاین یا قوم قبیله یون چاین دون ازا چاین تا چلو نی چین دست نرگنا نسل چک مد چک nga لاواریزن چک این نرگنا باقی انسانی نسل دی دنیات پکا چین دست نرگنا ہمیشہ یون چاین دی دنیات پکا دون ازا چاین دون از دونه کنا فایده لن چاین کون از زانا کون از دونه کنا فایده لن مانا کون زندگی بحل چاننگا عجر یون چاین دیونه کا علاوه انسان از گا سکت چی گتد نا گال چاما لغسوک شی انسان از سپوید نرگنا صرف انسان تا زچمن دکننگا تل توس انسان از ده تباید بسکت ده مثلا زراعتو نکنا انسانی ده لغسوس نکنا سام تک سیز بازبولش پیچه و غیرت کرندو کون دان سمت پانتا تو بمندو حیوانات پور بی چاچونیز دو نکنا سام تک زیندو کونز و کنتی کرکند بکره منن عطا مثلا تو بمد کوز دیونیز زچاین دی مخلوقات الهی زندگی بلچا چاین nga صرف چین زسن آران سے مفاد غرزو غری زندگی بگذرونی من بلکه دیون گانمان از نظر یانو یقصیود غتان باسان دونی غتی آبا اجدادونیس غتی اپونیس دسو چکونیس نان کان مرسک سکت آباد باز یوربا پینگز کونز لقصوکستانز کونسون دنیا تکانه دارن حتی زینیوت امید حتی چینزستن و کونز آباد باز کن پا حتی زینیوت غتان دنیا تکا مالوز نا غتی یون می نسل انسانی نیست غتی دی آباد باز کنون غتی دی چوز کنون دیونه که کونز زندگی بچاین آخرگان یاری کفارشک متا که توز دی دنیا تاپون اسلام چه غتی مینگ نکونز دنیا آباد بسه نانکان مرسکسه سکت چیندست آباد بسه یوربا پینسه ده غیر آباد جگان آباد بسه غتا ازاد تیار بسه کنتی زندگی بس غتی لغرتت انسان غتی هم فرزین غتی یومی نسل انسانی نفرز غتی غالاشک بید نصرف راه مفاد ذاتی چکر لازم بس بلکه تمام مخلوقات الهی نظر یانو جخص لازباز نی دلسون لقیمت یاد نی دلسون که خدا تچسین نی دلسون که می تچسین چانه انسانی امید نه آرزو چیک هر لس یانو هر انسانیون چاین یاره گا انسان چیک اتی نرگنا کو گالاشک بین یادنا آیا کری مقصد پو کری امید پو کری آرزو چین دیشی تیازر نکران و آرزو امید چیو تمید زرنا
met zerkan yetçemin, nga arzu yot, nga umed yot, belki nga arzuha yot. Çia di umedun, di arzun insani fidreti anu Khuda jaks yot. Di umed na insaniz dünyayı minna, insani mana nizam dünyayı nizam pukaran tap çaçayin. Agar a insan çia masalan, चाहे मसन दुनिया लसान चाहे क़यामत लसान इन उम्मीद न आर्ज़ो इंसान इस समझें खुर लस बेनियत दुनिया में न लज़ गाल अशिबेद न इंसान खुर उम्मीद चियों चीन खुर आर्ज़ो चियों चीन अलबत्ता द आर्ज़ो खची चीन जैसे न सिर्फ खुर नफ्स पचायों चीन मफात ज़ाती खुर लज़ बचाइन खची गिस आम इंसान नज़र यानु जक्से खुदा मखलूक़ात नज़र यानु जक्से Dün gangmi ferez fanuk, dün gangmi zindagi bahal çok zare las bachayin. Di umed po in dünyad na akhirat, di umed na arzo pe kakşansiyot. Kıyamet mi na ngatel las banarigna, insaniz umed çukure bachayin. Am insaniz, mesela Khuda la ibadat bed, ibadat bana konçi mi na bed. Ki Khuda cennet çildan çıksiyot. खुदा ला इबादत बना खुदा ला बंदगी बना रखने खुदास वादा तांसियत दे जन्नत पे खिंती फिर ज़रे या दुनिया के इंसान चामन ची बना खुदा जहन्नम ची जक्सियत दे जहन्नम पे अनुगाना मिलब चुक ज़रो खोज खुदास दे नहीं बस पैद पी मबज़ जिस पे लस को निकालना खोज लग लेने चाना इंसानी दी चीन जैसना रखना उम्मीद ना आर्ज़ो का तो फिदरत इंसान या उनकी जख्स में चुक पनान दुनिया ये निज़ाम पुखरान रुच्चा में चेतो उम्मीद ना आर्ज़ो छोट इंसान इस दुनिया में ना आखिरत में इनको ना उम्मीद सोन ना उम्मीद चाना दे इंसान पो गोया कि शिखान न चुक से कोई कहना चाल दन चस्में लिहाजा पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम इस मौलिंदुक अल-अमलु रहमतुन li ummati amal arzo gala shibed na umed jakchaspo diyan jakchaspo diyo ni ummat kuni ferez khudaya rahmat chikin khudaya diyo chin jasna ragna shazdegin laula al-amal di umed na arzo gala shiyanuk med na ragna lama ruzi'at walidatun waladaha de amoniz Kur'an az kespi de avladun la pipi mitam de amoniz tamtik narpa kore de amoniz chi base de pshun sued chi base de pshun la pipi kon umed chikna arzo göddiyanuk tamanna chukure beniyot de tamanna pokato de arzo kon siya malus narek kon fidrat yanu do kato majak supana de amoniz kon pshun la pipi tan chamen वला गरसा गारिसुन शजरा नगा जमींदार चिगिस काशकार चिगिस सेयानुक सुन चिगमितां सेयानुक उस पौधे की चीन जसना रखना मितां अगादियों ने करना उम्मीद ना आर्ज़ो में ना रखना लिहाजा इंसान निज़ाम दीन निज़ाम दुनिया गामो उम्मीद का लांसियत इंसान इस क़यामत में ना लज़्बेद ना रखना उम्मीद ना रसे बचें de umed pe kato chod na regna de insan pe zindagi konan khatum sonsi koy na nizam dünya lushamen na nizam ahiret ya insan dünya ila sen umed na arzu ekmed na nizam dünya tap chachain nizam dünya dulchasmen लिहाजा खुदा सहमज़ात पे हकमत इनकी हर इंसानी फिदरत या उन खुदास उम्मीद आर्ज़े हर लसना निस्बत यक्सियत दे उम्मीद पना आर्ज़े का इंसानी दुनिया चिंदस नारकना दुनिया ज़िंदगियाँ बहाल चाचाइन वह हम इंसानी चिंदस नारकना आखिरत निज़ाम पसंद रुल चाइन दुनिया निज़ाम सन रुल चाइन लिहाजा खुदास कुरान उन कसल भी उन्दुक वला तक़नतु मिन रहमतिल्लाह खुदाए रहमत शितियान खंतार दियां छुद मसून ना उम्मीद मसून गुनाह कबीरों ने आना चिक चिक सिसुयत की खुदाए रहमत शितियान ना उम्मीद छायत पो खुदाए रहमत का मसला दियां छुद छायत पो दियो खुना या किस्म चिंदस नारक ना मसला कुफरिन
खुदाए रहमत का मसला ना उमेद छाद पो चो खुदाए रहमत पो खुदाए चिंजस ना जंग ना करम पो दुत्सिक वसी चिंजस ना रगना करम चिगिन खुदाए दे रहम पो दुत्सिक शो चिंजस ना रगना रहम चिगिन इंसान गुनाह चाम च छाना रग खुदाए दे चिंजस ना रगना रहम पे कचिन रहम पो खुदाए चिंजस ना रगना छोइन चाम से गुनाहगार इंसान आखिर पर का गदलुक से अगर नाम इंसान को तौबा बसे सही लम्या यों न रगना खुदा दून ल चिबा से मगफिरत बेंदुक चिबा से खोए दर गल्ब गुनाह कुन ला अफु बेंदुक खुदा रहम पो दोस और रहम ची इंसुक किद्द गुनाहगार इंसान संग आखिर पर का तोयान मदुक पर बेदारियों से बेदारसों से सही लम्हों से तौबा तकसीर बना रिक खुदा समझात पोस खों कुरी दरगाह ना तगरीज बसे ना उम्मीद बचस्मेन खुदा जियां खों अशी बसे किरचसेन इंशाअल्लाह मतंगमा उम्मीद कुरे दीन दुनिया यंग अतचिन जसनार नरदियां कुरे खुदाई चिन जसनारिक ना बंदगी बेनियत खुदाई रहम पुछोइन मतन साम से गुनाह छानसा गुनाहगार छानसा खुदा समझात पुस मतन बेदारियों से मतन वक़्त चिले बने गदलुक से तौबा तकसीर बने रे खुदा समझात पुस कबूल बचसेन वसल्लल्लाहु अला मुहम्मद व आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद खुदावंदा बारिला हादी माह मुबारक ज़ैनुक दी रहमतिल ज़ैनुक खुदाया अच्छा दी माह मुबारक ज़े आमाल कुन दी मुबारक सहमत ज़े असबाब रहमत वसीलोन दुन अच्छा तौफीक से खुदा दी सहमत ज़ैनुक अच्छा नूरुल संबायत पे तौफीक से बारी लाहा यार रहम पंची का शामिल छचु या अल्लाह खुदाया बारी लाहा अच्छा यारी ज़ात पर मेरन मिदे लसिर को निशित्यानुगना यारी ज़ात पुस मना बसियत पे दल लसिर को निशित्यानुगना अच्छा तगरीन लुसे अच्छी का दे यारी ज़ात पर नाराज छायत पे लसन अच्छी का मलदान चुपा खुदाया दी मुबारक ज़ैनुक हमेशा अच्छा यारी रहमत काबिल छायत पी दे असबाब न वसीलों अच्छी फिर तौफीक सचू बारी लाहा खुदाया बारी लाहा गा मोमिन मोमिन एक परेशानी न गिरफ्तारियाँ योजना कोई परेशानी दूर वज़े अल्लाह खुदाया बारी लाहा गा मोमिन मोमिन एक दुनिया यो फ़क़रियाँ योजना दुम्बियाँ जसना यारी रिस्क हलाल का खूं बेनियाज वज़े अल्लाह खुदाया गा मोमिन मोमिन एक मरीज़ योजना रिक चाहे युलियान यो चाहे अस्पतालियान यो सफ़र यो खुदाए मर्ज़ाइल मोमिनीन ला यार शिफा शद वज़े अल्लाह खुदावंदा बारी लाहा रहमत पे इंसान अच्छी का मुसल्लत में सचू या अल्लाह खुदाया बारी लाहा अच्छी नज़र यानुक दुनिया पर चीन दसना छो मत हों चू बारी लाहा खुदावंदा बारी लाहा अच्छा गाँव में आक़िबत पो खैर का तमाम सचुक या अल्लाह बिरहमतिक या अरहमर राहिमीन।